राजनांदगांव सीट से कांग्रेस के प्रत्याशी भूपेश बघेल ह कवर्धा म ब्लॉक स्तरीय बैठका म कार्यकर्ता मन संग करिन हावे चर्चा। राजनांदगांव लोकसभा सीट से कांग्रेस के प्रत्याशी और पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल आज कवर्धा में बूथ स्तरीय कार्यकर्ता मन से चर्चा करिन। ए बेरा म भूपेश बघेल ह किहिन कि ए दरी कांग्रेस के पक्ष में अच्छा माहौल देखे बर मिलत हे और लोकसभा चुनाव में पार्टी ला पिछला चुनाव के तुलना में ज्यादा सफलता मिलना निश्चित हे। मैं यहाँ 70-72 एफआईआर करवाए हमार सरकार। महादेव का है मतलब ये सट्टा, तो सट्टा खिलाफ कार्रवाई करे, ते कहे तुम्हारे पर एफआईआर हो। भाजपा का राज है मध्य प्रदेश में, वो वही सट्टा चला। उनकर कहना रहिसे कि भारतीय जनता पार्टी के सरकार हा सत्ता के दबाव के इस्तेमाल करके कांग्रेस ला परेशान करे के प्रयास करत हे, लेकिन मतदाता एकर सच्चाई ला जानत हे। इही पाय के ए दरी लोकसभा चुनाव में कांग्रेस ला अच्छा सफलता मिलना निश्चित हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।